राम राम, अर्चना सुहासनी शो में आपका स्वागत है। अर आपने मिलेंगे हरियाणवी संस्कृति केंद्र धनुषी रंग, किस्से, कहाणी, गीत और बातचीत अपनों के संग। आज सुणांगे थारी म्हारी कहाणी, यानी जो थमने भेजी है वो कहाणी हम सुणान लाग रहे हैं। एक बखत की बात, एक मोर अर एक गादड़, दोनों की यारी होगी। यारी होगी तो मोर बोला, "चाल भाई, किमे न किमे बो के आवांगे।" बोले, "भाई, के बोवेगा?" बोले, "भाई, मेरा तो जी करे है, मैं तो बेर ही बोऊं अर उसके बेर लागेंगे अर उसके बेरी के ऊपर बैठ के ने पीऊ पीऊ करके बेर खाऊंगा।" बोले, "चाल भाई।" इब मोर ने तो बेरी बो दी, बेर बो दिए, अर उसने गादड़ ने बोया हाड। इब जिसे जिसकी प्रवृत्ति होगी, उसे ही काम करेगा। इब मोर तो बेर खावे, चढ़ के न ऊपर बड़बेरी के, अर भाई खावे बेर, अर कांकड़े अर वा गुठली जो भी थी उसके गादड़ के मारे। इब गादड़ तो सोचा, "भाई, यो तो चाला हो गया, क्यों? गादड़ ने तो हाड बोया था, इब उसके लागे के, हाड का तो हाड रह गया।" इब मोर खावे मीठे मीठे बेर, इब गादड़ के तो समाई नी। गादड़ ने खस्या उसके गैल अर बड़बेरी ने गेर दी, गेर के ने वो बेर भी खा गया अर बड़बेरी के पत्ते भी जुरड़ के खा गया। मोर बोल्या, "भाई, के करया?" बोले, "भाई, खा ली, भूख लाग री थी, अर इब छोड़ूं तने भी कोनी।" बोले, "हाँ रे, नू करेगा, मैं तेरा दोस्त रह्या, मैं तेरा यार रह्या।" बोले, "भाई, कुछ भी हो, देख, बेरी खाई, बेरी के पत्ते जुरड़ जुरड़ खाए, अर छोड़ूं मैं तने भी कोनी।" नू कह के ना, वो मोर ने भी खा गया। ये मोर ने खा के ने गादड़ की तो नीत खराब हो री थी। इब उसके तो मोर भी हाथ आ गया था अर वो अपने खा के ने चाल पड़्या। इब आगे गया तो एक हाली हल बाहण लाग रह्या। बोले, "हाली, हाली, मैं तने खाऊंगा।" बोले, "दिखे सांटा, इसा मारूंगा, चाम उधड़्या होगा।" बोले, "किमे कर, छोड़ूं कोनी। बेरी खाई, बड़बेरी के पत्ते खाए, मरमोला सा मोर खाया, छोड़ूं मैं तने भी कोनी।" और कह के ने उस हाली ने भी खा गया। हाली ने खा के ने फिर आगे चाल्या। आगे गया तो एक बुढ़िया आरणे चुगण लाग री थी। ये बोले, "बुढ़िया, बुढ़िया, मैं तने खाऊंगा।" बोले, "दिखे?" बोले, "इस टोकरी के तले दे लूंगी अर रोक दूंगी तने।" बोले, "हाँ, दे लेगी टोकरी के तले।" बोले, "बड़बेरी खाई, पत्ते जुरड़ जुरड़ खाए, मरमोला सा मोर खाया, अर हल बावता हाली खाया, अर छोड़ूं देख मैं तने भी कोनी।" कह के ने गड़प देण से बुढ़िया ने भी खा गया। बुढ़िया ने खा के ने आगे सी चाल्या। आगे सी चाल्या तो पाली जो है डांगर चराण लाग रहे थे। इनको, "पाली, पाली, मैं तने खाऊंगा।" बोला, "दिखे लठ, इसा मारूंगा सिर का मैं, खाओगा ता मने।" बोले, "खाऊं तो गा भाई मैं। बड़बेरी खाई, पत्ते जुरड़ जुरड़ खाए, मरमोला सा मोर खाया, हल बावता हाली खाया, आरणे चुगती बुढ़िया खाई, अर देख छोड़ूं मैं तने भी कोनी।" कह के ना उसने हाली ने भी खा गया। इब नू करता गया, इब आगा जो भी मिले अर उसने लेकर गड़प देणी खा जा वो तो। खा खू के ने आगे न चाल्या तो तीस लाग आई, नदी बहन लाग री थी। इब नू कह, "नदी, नदी, मैं तने पीऊंगा।" बोले, "डबो के ना झाल मारूंगी इसी, तिर ज्यागा दूर की दूर, पाओगा नी।" बोले, "किमे कह, छोड़ूं तने कोनी।" बोले, "क्यों? नू कुकर?" बोले, "देख, बड़बेरी खाई, पत्ते जुरड़ जुरड़ खाए, मरमोला सा मोर खाया, हल बावता हाली खाया, आरणे चुगती बुढ़िया खाई, अर डांगर चरावता पाली खाया, अर छोड़ूं मैं तने भी कोनी।" कह के ना सारी की सारी नदी ने पी गया वो तो। नदी ने पी के न टूलन लाग गया। अर टूलन लाग गया तो वो तो नीना नीना हांडे, अर वो नीना से एक बाछड़ा आया। बाछड़ा ने बोले, "राह दे।" बोले, "राह कोनी, मेरे से नहीं सरक्या जा।" बाछड़ा ने उसमें मारी खींच कर लात, अर उसके तो सारे लिकड़ आए। बुढ़िया भी लिकड़ गई, मोर भी लिकड़ गया, हाली भी लिकड़ गया, पाली भी लिकड़ गया, अर नदी भी आ गई नू की नू। भाई, इसा है। देखो, या कहाणी म्हारे धोरै जो भेजी है, उसका मतलब के है कि जो यो गादड़ राज चालण लाग रह्या है ना, वो ना किसानां ने छोड़े, ना मजदूरां ने छोड़े, ना हाली ने छोड़े, ना पाली ने छोड़े, ना आम लोगां ने छोड़े, अर ना जो यो पाणी है लोगां तक ना वो पहुंचण दे। यानी कि जो म्हारे बड़े बूढ़े कह के जाया करते, कोई कहाणी तरीके से सुणाया करते, उसका गैल किमी ना किमी राज छुप्या होया करता। और एक जो राज है कि कहाणी भेजी किसने है, वो भी हम बता दें, कहाणी भेजण आले एक नहीं, दो दो हैं। हाँ, एक की कहाणी में गादड़ की जगह मूसा था, तो दादी लीलावंती ने कहाणी सुणाई म्हारे से या आके ने, और भाण बेदो ने या कहाणी म्हारे धोरे भेजी है। तो आप दोनों का बहुत बहुत धन्यवाद। और आप भी जो चाहवें हैं कि आपके नाम समेत कहाणी जो पढ़ी जावे, तो ये उरे हम पढ़ द्यांगे, आप भेजो तो सरी। और देखो, लाइक, कमेंट, शेयर, इसका जोटा मारते रहो और कहाणी म्हारी नु सुणते रहो। और नए नए आइडिया जो आप भेजण लाग रहे हो, उसके लिए भी आपका बहुत बहुत धन्यवाद। आइडिया नु ही भेजते रहो। आप सबने राम राम। ये बोले, "बुढ़िया, बुढ़िया, मैं तन्ने खाऊंगा।" बोले, "दिखे?" बोले, "मेरे साला।"